लागी हो मैया जाऊँ छोटी मंदिरिया निहुरी गुड़ी कैसे के लागी कैसे के लागी माई कैसे के लागी कैसे के लागी माई कैसे के लागी गुदिया गुदिया में बाटे होली लवानी गुड़ी गुड़ी कैसे के लागी हो मैया जाऊँ छोटी मंदिरिया गुड़ी गुड़ी कैसे के लागी हो। क्या बात है, क्या बात है। कैसे भैया आवाज कम होने लगा। अढ़ौल के फुलवा बना लई माला कैसे के आई माई कुछ ना बुझाला अढ़ौल के फुलवा बना लई माला कैसे के आई माई कुछ ना बुझाला छोटी मोटी बातें दूरिया निगुड़ी गुड़ी कैसे के लागी हो देखिए हमारा बड़का भैया की तरफ से रोहित टीका बनारस बहुत सरल रास्ता बनाना कैसे जाए हो औरत कहती है अजीत भैया सरोज भैया कैसे लईनी बजा जबत लाली चुनरिया कैसे के दर्शन करी हम मयरिया लईनी बजा जबत लाली चुनरिया कैसे के दर्शन करी हम मयरिया बन के आईनी पुजलिया निहुरी गुड़ी कैसे के लागी हो मैया जाऊँ छोटी मंदिरिया निहुरी गुड़ी कैसे के लागी हो कैसे के लागी माई कैसे के लागी कैसे के लागी माई कैसे के लागी छोटी मोटी बात है दुनिया निहुरी गुड़ी कैसे के लागी हो मैया जाऊँ छोटी मंदिरिया निहुरी गुड़ी कैसे के लागी हो मैया जाऊँ छोटी मंदिरिया निहुरी गुड़ी कैसे के लागी हो मैया जाऊँ छोटी मंदिरिया निहुरी गुड़ी कैसे